राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत आपका अपणा एक और नया व्लॉग में। वीडियो देखण ऐ तो गए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो जो नए हो, और जो पुराणे हो उनका कमेंट करण का और लाइक करण का हक तो बणे है। तो आपणी तो वा ए रोजमर्रा की जिंदगी आपनै पता ए है, बिल्कुल देसी रहणा सहणा, देसी खाणा, जो है वही अपणे आप नै प्रेजेंट करणा। क्योंकि आपनै भी पता है, दिखावा ज़्यादा टाइम का नहीं होया करता। अबके बीच में मैं 2-3 साल तै हूँ सोशल मीडिया पे एक्टिव हूँ, मेरी या ए लाइफ रही है अर या ए चालण लग रही है, या ए मैं आपके साथ में साझा करूँ हूँ यानी दिखाऊँ हूँ। टाइम हो रहा है साग सब्जी लगाण का, क्योंकि अगस्त का महीना में आपनै पता है सर्दियाँ की जो सब्जी है ना, वह बीज जाया करें। अगस्त का महीना, और अगर अपणा देसी भाषा में बोलते तो भादवा का महीना। शाम का टाइम हो रहा था, टमाटर अर मिर्चां की प्योद लगा दी थी, पाणी पूणी गेरा था, गोबर गाबर गेर के नै आई थी। डुगलां नै धार काढ़ ली थी, दूध निकाल लिया था, तो डुग्गी बणा ली थी ताज़ा ताज़ा दूध की चा। प्रधान जी जा रहा था सपरा करण खातर। और जो शाम की चाय है, बीच में तो बिल्कुल बंद कर दी थी, क्योंकि जगह ही नहीं थी खेत में। जो भिंडी वगैरह बहुत ज़्यादा हो रही थी, तो स्पेस ए कोनी था बैठण का, अंदर ही पिया करदे। और यो देख ले शाम का वातावरण, कितना सुथरा, कितना गजब हो रहा है। एक साइड में ब्लू है तो एक साइड में थोड़ी सी रोशनी है, ऑफ वाइट तरीका का, मतलब बहुत प्यारा वेदर हो रहा है ऊपर का, देखण लायक हो रहा है एकदम। तो इब अगस्त का महीना आ रहा है, तो आपनै पता है सर्दियाँ की सब्जी आपनै लगाणी लगाणी, क्योंकि जितनी भी सब्जी वगैरह होवै सारी की सारी आपां घर में ही लगाया करां। हाँ, जो भी है देसी खाया करां, देसी बारां देसी खाणा। यह है मेरा हरियाणा। या कविता आपने सुनी होगी, उसमें छोटे थे जब आपणे हिंदी की पोइम आया करदी, देसी खाणा देसी बाणा, यह है मेरा हरियाणा, देशों में देश हरियाणा, जहाँ दूध दही का खाणा। पूरी तो मेरे याद कोनी, क्योंकि वो यार बस ये दूसरी तीसरी में होया करती हैं पोइम पहला, इब तो शायद है कि नहीं है उसका तो मन्नै पता नहीं। तो जो गर्मियाँ की सब्जी थी, जिस तरह भिंडी, घिया, खीरे, तरोई, हरी मिर्च, वह तो इब उनका तो सीज़न ऑफ हो गया, तो सर्दियाँ की, जिस तरह दिवाली का पास में अपने सारी सब्जी वगैरह आ जाया करें हैं। तो ये अपने यूरिया हो गया, डीएपी हो गया, ये खाद अगर डालांगे तो फिर फ़ायदा के है, फिर तो आपां ब्याह तै खरीद के नै खा ल्यांगे, कोई फ़ायदा कोनी। तो इस करके ना जब भी आपां सब्जी लगाया करां उस ज़मीन में जो पुराणा खाद होया करै, जो मैंद पे जिस तरह गोबर इकट्ठा कर दें, बटला कर दें हम, अच्छा पुराणा खाद हो जाए, साल 1.5 साल पुराणा, वो ही खाद अपणे ज़मीन कै लागै है। अगर यो खाद अपणी मिट्टी में आपां कम से कम 10% मिला के ना अगर अपणी मिट्टी नै एक तो उपजाऊ होवै है पूरी, एक अपणी सब्जी इतनी जल्दी ग्रो करते हैं, बहुते ज़्यादा। यानी कि अगर अपणी सब्जी 1 महीना में होणी होगी तो उड़ै 20 दिन में अपणी सब्जी तैयार हो जाएगी और एकदम शुद्ध पौष्टिक सब्जी तैयार होगी। यूँ नहीं कि कुछ भी, न्यू तो चाहे वा ए बात है, 1 महीना में सब्जी तैयार कर ल्यां, क्योंकि डीएपी खाद इतना चल रहा है, लेकिन वो नुकसानदायक इतना ज़्यादा अपणे शरीर खातर, अपणे बच्चियां के शरीर खातर। और भी कोई मांगण करणी है, जे इब अपणे जिस तरह घिया की बेल है, कई कहते हैं इनका टिक्के लगा दिया करो, एक खुद खातर बेल रख लिया करो जिसका भाई खुद यूज करण की, और जोण सी बेचणी हो उनका टिक्के लगा दिया करो। लेकिन यो जहर बेच के ना हम जावां कड़ै। आज यो जहर हम औरां ती बेचण लाग रहे, तड़के यो जहर म्हारे धोरै भी तो आवेगा। इस करके ना हम कम खा ल्यांगे, लेकिन जो मिलावट की चीज़ें हैं ना तो खावां और ना किसे तै देवां। और बंदे कोनी देखते, लेकिन भगवान तो देखण लाग रहा है, कितना कमा ल्यांगे हमें। सोचण की बात है, चाहे हमने वा ए बात है, चाहे 5 लाख कमाणे हो, चाहे 2 लाख, चाहे हमने 5 रुपये कमाणे हो, लेकिन वह गलत तरीका तै कमाए होड़े हैं। वो गलत तरीका तो कदे न कदे अपणे में को, अपणे बच्चां में को लिकड़ेगा। गलत तरीका तै तो कदे भी इनकम नहीं करनी चाहिए। हाँ, सही तरीका तै कर लो, लेट होवेगी लेकिन थोड़ी होवेगी, लेकिन आपां नै सुकून मिलेगा उस चीज़ का, भाई हाँ, हमने कोई गलत काम नहीं करया। तो गलत काम करे ओड़ी ना तो अपणा मन संतुष्ट होंदा, और यो डर होगा, हाँ, आपां नै यो गलत काम करया था, यो करया था। तो कम खा लो, लेकिन सुकून का खा लो। यो जो पालक का बीज है, यो भी अपणा घर का है, क्योंकि पालक अच्छी हुई थी। और जो अपणा गाजर का बीज है, यो भी अपणा घर का है, क्योंकि ये जो गाजर के तो फूल से तोड़ के धर दिए थे, सुथरी गाजर लागी थी अपणे, बढ़िया। और प्रधान जी ने बहुत अच्छे तरीके तै यो गाजर का बीज तैयार करया था। यूँ नहीं कि गाजर का ऊपर वो बीज आ गया, गाजर आधी काट के ना वा बो दी थी, और फिर उसके ऊपर जो ये बीज आया था ना, वो ही धरया था। न्यू बोला, इसती अच्छी तरियां सहम के धरते, आगे आपां अगले साल लगा लेवांगे। पालक भी खूब पालक होया था, खाया भी खूब और अपणे होया भी खूब पालक। उसका भी बीज तैयार कर लिया था मैं, मेरी माँ और देखी थी, मतलब कदे भी बीज खरीदण की जरूरत ही कोनी पड़या करदी। एक चीज़ बो दी और वा ए फिर अगली साल तैयार हो जाया करदी, वा ए उसका अगली साल तैयार हो जाया करदी। भाई थोड़े दिहाड़े तो हैं इन चीज़ां में, यानी मेहनत तो है इन चीज़ां में। अगर अपना हिंदी में बात करां तो मेहनत का फल फिर मीठा भी तो इतना ही होवै है। तां करके नै प्रधान जी लै गया था अपने जो क्यारी वगैरह बनाण खातर। बच्चे न्यू बोले, "इब्बे तो धूप है मम्मी।" मखा, "धूप कोनी बेटा, सारे जणे लागांगे जद काम चालैगा।" मखा, "डोगी, मैं तो काम करूँगी, तू क्लिप काढ, तेरे पापा अर अपने भाई यो थोड़ा बहुत तेरे पापा खोदैगा, अर बेटा तू ये जो भिंडे के पेडे पाडे हैं वो साइड में गेर, सारे जणे काम कर लागांगे, जो ये काम करण का मजा आवैगा। मैं तेरे पापा एकले लागे रहांगे तो अच्छा कोन लागदा।" मेरी नणद ने बताया था, उसका सुसरा है ना, जो गोस्यां में रगड़ के ना अपना गाजर का बीज होया करे ना, कई तो ऊँ हाथां तै भी रगड़ दे, लेकिन दोनों गोस्यां के बीच में अगर गाजर का बीज रगड़ के ना आपां बोवां हां ना, तो बहुत अच्छी हार्वेस्टिंग होवै उन गाजरां की, बहुत अच्छी तरीके तै चालू हो जाया करे। तो जो कुछ टिप्स होया करें, तो उन चीज़ां ती मैं फॉलो करया करूँ, जो अपना पुराने दादा होर होगे, काका ताऊ होर होगे, उन जो चीज़ बताया करें हैं ना, मैं काफ़ी जो जानकारी होया करे खेती का मामला में होगी और कई चीज़ां का मामला में होगी, तो वा जानकारी न्यू कहा कर भी अपने जीवन में बहुत ज़्यादा लाभदायक है। तो वह गोस्यां पर रगड़ के ना मैं यो बीज तैयार करण लाग रही थी, इतने ये लाग रहे थे अपना क्यारी क्यूरी तैयार करण खातर। मखा आज न्यू काम करांगे, बो देंगे। 3:30 बजे लाग गए थे हम, 3:30 बजे तो अच्छी धूप हो जाया करे, 3:30 बजे तै लेके ना 6:30 बज गए थे हमने शाम के। क्यारी एक तो पालक की तैयार करी, एक धनिये की तैयार करी और चार डोल गाजरां की तैयार करी। इतना ही बीज था, कुछ और मखा खरीद के ल्याणा पड़ेगा, थोड़ा ही बीज है, न्यू है यो घरां पड़्या है, तो इस करके ना बो देंगे। डोगी हिसार जावे तो यूनिवर्सिटी में बढ़िया बीज बताया गया है, जो जल्दी तै जल्दी अपनी गाजर ग्रो हो हैं और अच्छी बड़ी बड़ी गाजर भी हो जाया करे उसते। तो इस बार सोच रहे हैं कि हिसार तै बीज मिल जावे तो बढ़िया है। पालक का बीज यो साफ कोन करया था, साफ तो के करना, यो आपणे बोणा है, या खाद ए लागेगी इसकी। फिर भी जो कंकर वगैरह थी, एक्स्ट्रा जो कंकर कुंकर पड़ी थी, मखा उन ती निकाल देवां, क्योंकि पैर पूर में नंगे पैर रहा करां हम तो ज़्यादातर, बेरा है आपने। इस करके हम पैर पूरां में लागण की मखा जो कंकर कुंकर है वह निकाल के फेंक दें। तिस लाग आई थी, सुथरी प्यास लाग आई थी, काम करें पाछे धूप में काम करें तो प्यास लाग गई, आपने पता है। मखा डुगली भी एक जग तो पाणी का लिया, और वाही बात है, गर्मी ने गर्मी मारेगी, और अपनी मीठी मीठी एक कप गाढ़ी गाढ़ी चाह की बना लिया, ताकि अपना जो तरोताज़ा अपना शरीर एनर्जी आ जाए। देखो, हम तो एक बार के लिए इग्नोर भी करते हैं, लेकिन प्रधान जी बिना चाह कोन चाल्या करते भाई, उनने चाह चाहिए ही चाहिए, उसमें कोई शक नहीं। फिर बेचारा सोचा चाह ही मांगे है, इतना इतना काम करण लग रहा, चाह तो कोई बड़ी बात कोनी। और ग्रामीण क्षेत्र में तो आपने पता है चाय का थोड़ा क्रेज ज़्यादा है। हम तो फिर भी न्यू हां भी थोड़ी थोड़ी चाह पीवां नी, गाम में तो देखे मैंने एक कटोरे भर भर के ना, गिलास भर भर के ना चाह पीवे। म्हारे तो ये एक कप है, इसमें चार तै पाँच घूंट चाह के आया करे बढ़िया ओड़ी तो। या इतनी पी के ना सुकून मिल जाया करे बस। ले पीवां तो हम ले दिन में तीन चार बारी, हाँ, थोड़ा एक्स्ट्रा पीवां, लेकिन पीवां लिमिट की, हाँ। वैसे तो या भी गलत है पीणी, लेकिन के करां, ये तो आदत होगी, तो न्यू नी कहा करां अपना बैल है, बैल हो गया। सर्दियां की सब्जी और भी बहुत सारी लगावांगे, क्योंकि मैंने बीज रह रहा है, जो फूल गोभी होगी, अपने अगस्त में लागण वाली सब्जी, शिमला मिर्च होगी, टमाटर, पालक तो लगाए देंगे हैं ये चीज़ें। इनका बीज रह रहा मंगवाना, बस जाया नहीं जाता। और जिस जगह तै मैंने बीज मंगवाना, उस जगह पर कोन जाया जाता। वैसे तो गाम में बहुत सारे मिल जावे, इसी बात कोनी, लेकिन कोई भी काम मिलजुल के ना करां तो सच में वास्तव में मज़ा बहुत आया करे उस काम में। ना तो मतलब बोर होंदा बंदा काम करदे होनी, और ना एक जना लागे तो उसने न्यू लगदा तो एकला लाग रहा, फिर सारे जने लागे दिखे नी तो बहज बहज के ना काम करना आपे जी करे है। बस न्यू एक ने शुरुआत करनी पड़े है काम करने की भाई, हाँ। और पाछे सारे के सारे लाग जाए तो शुरुआत करने वाला चाहे कम काम करो भाई, न्यू कोनी उसने जमा ए घणा काम करना पड़े, लेकिन हाँ उसका गेला सारे के सारे लाग जाया करे, वो ही म्हारा घर का काम है। मैं लागूंगी नी तो सारे के सारे गेला लाग जाओगे, भला ही मन्ने कम काम करना पड़ता हो, लेकिन हाँ स्टार्टिंग करनी पड़े है। ये क्यारी इसी सुथरी बना दी थी जमा सारी, उसकी माटी के ऊपर तै जो बड़ी बड़ी मिट्टी होया करे वा साफ कर दी थी करके ना, जो न्यू बोला पहला तो अपने पालक बो दे, बोल्या मैं इतना झोटा ले लूँ, यानी बीड़ी बाड़ी पी लूँ भाई, गाम में तो बीड़ी हुक्के सब तै ज़्यादा चल रहे हैं, लेकिन आदत है, छूट नहीं सकती, नहीं छूट सकती तो आपां भी क्यों छुटावां, बुढ़ापा बार आएगी ना। मखा चलो पियो करो, एंजॉय करो लाइफ। न्यू कहा करे, मैं इसने कहूँ जे ये बैल अच्छे कोनी होंदे, न्यू कोनी होंदे, न्यू कहना, न्यू खांदे पींदे मरांगे तो मराएंगे भी, न्यू कोनी जीवां। चलो मखा नहीं मानते तो, जो बंदा नहीं मानता उसका बार बार वह चीज़ रिपीट करने का भी कोई फ़ायदा नहीं होया करता। तो छोड़ो जो चीज़ है, अपना आप शरीर का कंट्रोल कर सकां, अपना खाना पीना बंद कर सकां, लेकिन अपने गेल आला का नहीं, मन्ने तो लगदा नहीं। तां करके ना एक क्यारी अच्छी बड़ी बो दी थी। और यो था अपने जो धनिया, धनिया भी घरे का था, या कांच की बोतल टूट गई थी अपनी, इसमें कांच की बोतल में धनिया था। फिर मखा यू खाणा में तो आवे कोनी, क्योंकि एक आधी करतल तो आया बिना मन्ने नहीं लागदी रहेगी। सारा मन्ने साफ कर लिया था। मैं एक काम कर द्यांगे, इसने बो द्यांगे, बोणा में तो आ ही जावेगा यो धनिया। अच्छा था, दो मुट्ठी के करीब धनिया था यो। नहीं तो ये पाउडर बना के ना घर में पीस के ना यूज़ करया करदे, तो अच्छी। कांच की बोतल डुगली पर टूट गई थी। बड़ा बड़ा कांच तो मैंने फेंक भी दिया था, फिर भी कई करतल देखी है मैंने जो इसमें थी। मखा ना ये तो खतरनाक है, न्यू नहीं कहा करे, बोल्या कांकड़ी तो बीज भारी हो जाओगा। थोड़ा सा धनिया का चक्कर में फिर फेंका तो कोनी, मखा न्यू है बोण का काम आ जाओगा। एक बारी मैंने मेरी माँ यानी मेरी सासू देखी होड़ी है, के बनी थी एक बारी, जो कढ़ोणी का दूध है ना, कढ़ोणी में छिपकली ढह पड़ी थी, तो वा छिपकली रंधगी कढ़ोणी के दूध में। अच्छी जुकर शाम ने दूध हो जा जादे, क्यों थोड़ा सा आपां वो ढक्कन वो नहीं छोड़ द्यां, उगड़ा छोड़ द्यां आधा ढक्कन, ताकि इसमें हवा लागदी रहे और मलाई सुथरी तरियां आ जाए, तो उसमें किते छिपकली ढह पड़ी। फेर सांझा ने दूध हो जा जद न्यू बोली, "ओहो, इसमें तो छिपकली पड़ रही है, के करां, ना तो दूध कुत्त्यां के गेड़न ज्यूं, ना वो खुद तो पी ही नहीं सकते, क्योंकि छिपकली का अगर बाथरूम भी अपनी चीज़ में कोई में खाण पीण की में पड़ गया, तो वो भी अपना खातर कितना नुकसानदायक है।" तो वो दूध माती अलग बिलो लिया, वा उसकी टिंडी काढ़ ली, लासी फेंक दी उसकी खेत में। और जो उसका घी था ना, जिस तरह माँ और सिर में घी लगाया करती तेल की जगह, पहला अपनी दादी माँ और देखी होंगी आपने, सिर में घी लगाया करदी, पिंडियां पे घी लगाया करदी, मतलब जो चिकने हाथ थे इनमें वेस्ट कोन जाण दिया करदी। तो माँ और ना वा कुल्ली भर के ना धर ली घी की, न्यू बोले, "ले इसते सिर के लगा ल्यांगे, फेंकां तो कोनी।" तो वाही चीज़ है, कोई भी चीज़ का आपां यूज कर सकां, बशर्ते आपां ने करणा आणा चाहिए। कोई भी चीज़ आज के टाइम में वेस्ट कोन जांदी, सारी चीज़ यूज होवे है। बस थोड़ा सा उस खातर थोड़ा सा माइंड सेट लगाणा पड़े, हाँ भाई, हाँ, ये किस चीज़ में यूज होवेगी। धनिया था जो मखा सीधा कोन बोंदे, लाइन टू लाइन बोवांगी इबकाले। लाइन में बोएड़ा धनिया का है ना, घास घूस होवे नी तो वो पाट जाया करे, नहीं तो फिर घास ये पाड़न में दिक्कत आया करे। अर सीधी जुकर अपने खेत में बिजाई करया करे, मशीन वगैरह बिजाई करे, उस तरीके ते बिजाई करांगे नी इसकी धनिया की आपां, जुकर खूड से काढ़ गए ना इसके, तो एक तो धनिया भी बढ़िया होगा, दूसरी बात अगर इसमें घास घूस होगा नी, वो भी ईजीली पाट जाएगा। मेरा सुसरा देख्या मैंने न्यू बोंदा, न्यू लाइन सी काढ़ के ना उस तरीके ते चार डोल काढ़ दी थी आपां ने इसकी जो गाजरां की। मखा चार डोल तो ये जो पुराणा बीज अपना, पुराणा तो कोनी ले ले, घर का बीज है, इसकी बो द्यांगे। पहला तो जो चार पांच ताहले मैं खाद के लेके आई थी, पहला तो मैंने उसमें मिलाए और फिर ऊपर को भी खाद डाली इसके, ताकि आपां बीज नहीं लुकोवां हां, क्योंकि गोबर की खाद तो कितनी भी हो जाए, उतनी ही कम होया करे। 50% तो आपां नहीं डाल सकते, क्योंकि फिर तो घणे ताहले लेके आणे पड़े भाई, थोड़ी बहुत तो होवे तो दूसरी बात है। 50% तो आपां नहीं मिला सकते, लेकिन फिर भी 10% तो आपां मिलाण की कोशिश कर सकां। बीज बोया पाछे जो अपने खाद थी ना गोबर की, अच्छी पुराणी हो रही थी, पुराणी खाद लेके आई थी, क्योंकि मैंने बिटोड़ा रख्या था, और बिटोड़ा के जो गोसे पड़े थे ना, हम परके के 2 साल के, उनमें ते जो खाद बच रही थी, वा लेके आई थी मैं स्पेशली। या खाद सब ते बेस्ट होया करे। घर के, मतलब, बाजू में साइड में लगा रख्या था, पर इसमें पाणी का जुगाड़ भी करणा था, पाणी का अरेंजमेंट भी करणा था। तो ये पाइप है ना, सीधे इसमें टूंटी का पाणी आ जाया करे, तो ये खेत की तरफ लगा राखी है, जो खेत में अपना झीरी है नी, उसमें चल्या जा। एक पाइप में एड़ा इस तरीका ते दबाणा पड़ेगा, ताकि अपना यो पाणी, अपना जो सब्जी लगावांगे नी, इसमें उग जाएगा। ऊँ तो पूरा पाणी न्यू इसमें छोड़ांगे, तो भी ठीक कोनी, सारा दिन कचखाना रहोगा, और इतना इतना पाणी भी अच्छा कोनी हुंदा। इस पाइप में छोड़ दिया करां हम टूंटी का पाणी, एक्स्ट्रा पाणी जो चाले नी, तो भाई खेत कानी लिकड़्या, वो वेस्ट कोनी हुआ वो। यो पाइप में एड़ा दबा द्यांगे, इसमें आगे एक बोतल, जो पेप्सी, थम्स अप की बोतल वगैरह है नी, वा इसमें आगे पैक कर द्यांगे। आगे तो इसका जो ढक्कन लगा द्यांगे, ज़रूरत होगी तो इसने खोल ल्यांगे, नहीं ज़रूरत होगी तो इसने बंद कर द्यांगे। अगर सीधा पाइप आपने लगा के छोड़ा तो पाइप तो बंद करना मुश्किल हो जाएगा, इतना बड़ा ढक्कन भी कड़े ते लेके आवांगे। यो टाइम सवेरे सवेरे का था, शाम ने तो लेट ज़्यादा हो गए थे, तो शाम ने पाणी की भर के ने छोड़ दे। मैं तो लेट ज़्यादा हो रही है, शाम ने भरोटे भराटे कूटणे, मैसां का तक धूमा धामा करणा, मेरा खाणा बनाण का टाइम हो जाए, फिर भी धूमा धामा तो गेल्यां लेके न करवाणा पड़े है, मैस मूस भी निरवाणी पड़े है। तो इस करके ना मैं इब तो छोड़, आपां तड़के ना उठ के ना सवेरे सवेरे मखा यो काम कर ल्यांगे, जो पाइप पुइप दाबण का काम है। इब यो वाला टूंटी का पाणी छोड़ांगे नी, तो इस पाइप में को अपना जो न्यू ना खेत की तरफ लागदा रहोगा। आगे जो इसका मुंह है पाइप का, डुगमा अच्छी तरियां भाई इसने नीचे दाब के ना भाई यो टूटे फूटे कोनी, इसके ऊपर को जाणा आपां ने भी ईजी हो जावे अर खेत में पाणी लागणा भी ईजी हो जावे, मुश्किल कोनी होवे बिल्कुल भी, चाहे बालक आके लगा लो। अगला जो इसका मुंह है, इसका आगे में या बोतल है ना, या अच्छी तरियां सूट द्यांगे। जरूरत होगी तो ये बोतल का आपां ढक खोल ल्यांगे, नहीं जरूरत होगी तो आपां इसने बंद कर द्यांगे। किस किस ने अपने सर्दियां की सब्जी लगा ली, कमेंट करके जरूर बताइयो। और कौन कौन सी सब्जी आपां ने लगाणी चाहिए सर्दियां में भाई, क्योंकि कई चीजें मेरे भी याद कोन रहंदी भाई हाँ सर्दियां में या सब्जी लगाणी है, करणी है। कमेंट करके जरूर बता दियो। जिसके पास में प्योद हो, आसपास के हो, वह भी बता दियो, ले आऊँगी मैं तो जाके। क्योंकि अगर आसपास में मिल जावे तो बहुत बढ़िया है, इस खातर शहर में जाणा लेके आणी बहुत मुश्किल हो जावे, टाइम भी बहुत लग जाए, बहुत मुश्किल हो जाए। और जो सर्दियां की सब्जी का टाइम कम बच रहा, फटाफट लग जाए तो ही अच्छा है ये चीज़ें तो। तो जरूर प्लीज़ कमेंट करके जरूर बताइयो, किसी का आसपास में गाम गुआंढ का हो, बीज वगैरह हो, जिस तरह इसका के है अपना फूल गोभी का, पत्ता गोभी का बीज वगैरह हो, और शिमला मिर्च का, तो पे कर देंगे, इसी कोई दिक्कत कोनी, लेकिन आप बता दियो अगर आसपास में मिल जाओ तो बहुत बढ़िया है। यो दिन अगले दिन सवेरे सवेरे का टाइम था, मौसम हो रहा था पूरा रंगीन, न्यू कहा करें नी, एकदम काले पीले बादल आण लग रहे थे। और वो एक काम बन गया, सवेरे मतलब पाणी लगाण की जरूरत ही नहीं पड़ी, राम जी खुदे मेहरबान हो गए, क्योंकि कल शाम ने गर्मी बहुत ज़्यादा हो रही थी, बहुते गर्मी हो रही थी। और सुथरी सुण ली जमा, अब न्यू है भाई बीज लग गया पाछा अगर ऊपर का राम का पाणी मिल जाए, बादलां का पाणी मिल जाए, तो उस बरगी तो बात ही नहीं होया करती। सारे काम कुम मन्ने कर लिए थे, टाइम हो रहा था 7, 7:30, 8 बजे का टाइम होगा, 8 तो ऊपर का तो टाइम होता। राम सुथरा बरस गया था और वो पाइप का ढक्कन खोल दिया था, तो ऊपर छत का पाणी भी इन पाइपां में को जाके ना अपने सीधा डायरेक्ट ट्रांसफर हो गया अपनी सब्जी में, यानी पालक में, धनिया में, गाजरां में ट्रांसफर हो गया सीधा। जमा मजा आ गया, मगर जरूरत कोनी पड़ी। न्यू कहा करे ट्यूबवेल का पाणी तो अच्छा होया करे, नहर का पाणी तो अच्छा होया करे, राम का पाणी तो राम का पाणी मिल गया, और के चाहिए था। ये बाहर के पेड़ पौधे भी इतने जमा खिल रहे थे, न्यू कहा करे नी जमा बालकां ते चीज मिल जाया करे जो करूँ हांसण लग जाया करदे। सेम वो ही काम है, मनी प्लांट देख कितना सुथरा चालू हो रहा है, दो तीन कटिंग लगा रखी है मैंने। तो बस यही था आज का व्लॉग। किसे लग गया अपने वीडियो, लाइक शेयर कमेंट करना तो आपका हक है, क्योंकि हम भी तो अपनी बातां तो आप ते एंटरटेन करां, तो आपकी कमेंटां तो हम एंटरटेन हो। हर एक बंदा का कमेंट पढ़ूँ मैं, हर एक कमेंट रीड करूँ मैं। Thank you so much all YouTube family, bye.